ఓం సాయి మాస్టర్ ఓం సాయి మాస్టర్ ఓం సాయి మాస్టర్ ఇరవై ఇరవై నాలుగో సంవత్సరం మే నెల పదవ తేదీ సద్గురుమూర్తుల పాతపద్మములకు మన్నవ సత్యం పుష్పాంజలి సమర్పిస్తున్నాడు మిత్రులారా ఇప్పుడు సిద్ధిలో బాబా సమాధి మందిరంలో సాయంత్ర పార్టీ జరుగుతూ ఉంది జ్ఞానం

ते सुखादिकजाते समानात्वदेति प्रयागादितीर्थे पदीनं ब्रहोता नमस्कारसंस्थाङ्गसेतायि नाथगोपबाले सदा सष्टाङ्गीतायि नाणे एकजावे राजोडितो दीनाच्यन्तभावे विमोहनीराज तारमस्कार सष्टाङ्गीतायिनाथ तै दिगम्बरा अक्षयरूप अवतारा सर्वैः व्यापकतो श्रुतितारा अनुसुयाति कुमारा बाबाये जीवा दीवा प्रीतिदिवसी कोल्हापुरवीक्षेत्रे निर्मलनदी तुङ्गा जलप्रासी दनीलक्ष्मीवासकरे दिनरजनी राक्षसि सङ्कटरारुण्यैषायै जीवा गुरुराया दृश्यकरे नयनाय पूनन्द सुखे एकाया लालसि हरिगुणगाय మిత్రారా మరొకసారి బాబా చరణాలకు శరణి నమస్కరిస్తూ మనల్ని అనుగ్రహించమని ప్రార్థిస్తున్నాను గురు చరణం శరణం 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 శరణం